का बताई यार, का हमार मेहरारू बिया इतना सुंदर कि बाप रे बाप। जेने से चले लेनू उन्हें के लोग देखेला तो देखते रह जाला, आँख फाटले रह जाला। ई जान लियो। ठीक कहता रुस्तम भैया। हाँ। तहार मेहरारू के जवाबे नहीं खे। एगो तोर मेहरारू बिया कोरिया कुछ जे देखेला नु मुंह बिचकावेला आ जे देखेला नु बुराइये करेला। ए मर्दे काहे इतना फेंकता रहू? तेरा मेहरारू के बारे में हम नहीं जानत कि तेरा घरे ना जानी। का जानता रे? अरे मर्दे एगो हमार मेहरारू बिया कि हमार गोर जातेले, एगो तहार मेहरारू बिया कि अपन तहार से गोर जतवावेले हैं औरी खाना बनवावेले। हमार मौगी तो हमरा के बिस्तर पर खाना लिया के खियावेले आ तहार मौगी झड़ुओ लगवावेले। फेंक मत, ठीक बा? अरे झाड़ू मारला से, खाना बनावला से, गोड़ दबैला से लोग घट जाई, वैसे का हो जाई? नीमन बिया नु जो देखेला देखते रह जाला, तारीफ लोग करेला। ए मर्दे तो देखियो कहीं कोनो के लेके मत भाग जाए। ए जी कहो चली खाली अरे खाए हम पकवा यार के पानी लगाइल बारू। रो मुहे लग गए पानी अरे वो कितना ठंडा लागेला, कुल्लो से ठंडा पानी निकलेला ओमे से। जा लेके आवो। अच्छा ठीक बा जाता नहीं। बेटा आओ। ना तो ते पहले पानी भरबे तो जैसन ते करिया बाड़े वैसने पनियो करिया हो जाई। ए दीदी काहे रोवे इंगन बोलत तनी? पहले पानी भरला से थोड़े पानी करिया हो जाई। गेहूं के आटा में मड़ुआ के आटा में अंतर नहीं खे। कहाँ हम गेहूं के आटा खानी गोरा और ते कहाँ मड़ुआ के आटा खानी करिया। ए भैया भाई भौजी ये का करते रही हो? क्या जाने, चलबे तनी चला दे। या गोर में कोनो अंतर नहीं है। होला ना तोरा का बुझाई? ए भौजी का भूल बा? भइल का बा बाबू? है करिया की कहत या गोर में करिया में फर्के का बा? ए मेहरारू तो बता दे इनकरा के कि गोर के कितना समाज में बड़ाई होला आ करिया के कितना हिनाई होला, बता दो। कैसे बताई? करिया गोर में कोनो फर्क नहीं है। अरे का भइल बाबू? तू पानी भरे खातिर अइलुआ, हम तहारा देखते देखते एजो का गइनी। कुछ भइल बा का? ए मेहरारू बता दो का भइल बा, बता दो। तल्ला सुन ला, करिया आ गोर के लोग समाज में का कहेला? बता दो एक लूठी का कहला लो, बताओ। आपन मुहावा शीशा में देखा, आपन मुहावा शीशा में देखा, जीरा के जैसन फोरन लागे। पनिया भरे गोर की गोरिया निमन लागे, पनिया भरे गोर की गोरिया। जिया रुस्तम भौजी हिला दे हलू। जग में देखा सुंदरता के चांद के उपमा दियाला। सुनलो, जग में देखा सुंदरता के चांद के उपमा दियाला। अरे बारे हमर करे जा, कितना अच्छा गाओ तारू हो। मन तो करता तरह के श्रृंगार में घुसा दी। दीदी रो कहलेनी, अब हमार जवाब सुनी रोवा। ए भाभी ऐसन जवाब दो कि इनकर मुंहे बंद हो जाए। कहल जाला कि भोथड़ो हंसू अपने तरफ खींचेला, हऊ करे कियो एकरे पक्ष करतिया। हाँ ठीक कहता भैया। दुल्हा जब शादी करे जाले करिया काजल लगेला, आ दुल्हा जब शादी करे जाले करिया काजल लगेला, आ गोरे गोरे हथवा पर करिया गोदनावा, कहेलु कि केतना निक लागे। अरे जिया जिया पानी भरे सावर गोरिया बड़ा निक लागे, पानी भरे सावर गोरिया बड़ी निक लागे। बाप रे, ये नाक कटोई में करे, चुप कहे बड़े, जवाब दे। अरे दम धरी ना, एकरा ले कोनो कम बानी का? ला तो सुना। रूप केहू केहू के मिलल बाटे, रूप परमात्मा के घर है। रूपे पर राम जी लुभा गईले, रूपे पर कृष्ण जी बिका गईले। रूप के धार इतना तेज होला,
रूपे पर कितना लोग कटा जाला। रूप रंगीन गोरुबाई ह, इ त पूर्व जन्म के कमाई ह। प्यार के तीर से घायल दिल के, चंदन के रंग गोरे होला, देवता के सिर पे चढ़ेला। अमृत के रंग गोरे होला, पी के लोग जिएला। बाय रानी चुप ले रहो। जहर के रंग करिए होला, पी के लोगवा मरेला। पनिया भरे गोर की गोरिया वाह, वाह। मन लागे। चुप ले रहो रुस्तम भैया। गोर की गोरिया। जवाब दे के जब पूरे जना भाग जा सनी दुनु। बबुआ ये कर तो कोनो जवाबे नहीं के कहबो का। अरे टेंशन काहे न करो, रुको सुनाओ तो। आँखें के पुतली करिए होला, होला आपन नयनवा। आदि शक्ति मैया करिए बानी, जानेला सकल जहानवा। श्री भगवान जी करिए बानी, गोरवा पे दुनिया गिरन लागे। हो पानी भरे सावर गोरिया निमन लागे, पानी भरे सावर गोरिया। कहो बाजे बाप कोनो नक तो कटवा दलू। चलो इतना तो लोग गोल पर चलो। जा चलो पानी भरो। ए छोड़ रसिया। भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। भाई देखी हमनी की ई वीडियो बनौनी आसान जौन की काली बहू आ गोरी बहू पर आश्रित बा। आ ई मुन्ना सिंह के सुपर डुपर हिट गाना बा, पनिया भरे सावर गोरिया निमन लागे। देखी हमार नातिन रोतिया मत रो तो हमनी के भाई पारिवारिक एगो वीडियो बनौले बानी सन जौना के नाम बा पनिया भरे सावर गोरिया निमन लागे। देखिए हमनी के समाज में भी देखल जाला कि कोनो अच्छा अगर माने गोर पतो बाड़ी तो वो अपना गोराई पर इठलाए लागेली, घमंड करे लागेली। तो ऐसन घमंड ना करे के चाही। करिया गोर में कोनो माने अंतर नहीं है, कोनो फर्क नहीं के होके वाला बा। काहे से कि मान ली करिए बिया आ उ अच्छा संस्कारी पतो बिया तो ओकरे के लोग अच्छा कही। आ गोरे बिया आ गोबर घी हो जाओ तो गोर से कोनो फायदा नहीं के। यही से हमने के वीडियो बनौले बानी सन। अगर रउआ गोर बानी तो भाई ठीक बा, अपना माने संस्कार में रही। राउर संस्कृति बिहार के का कहो ता ओकरा मुताबिक रही। अपना सास ससुर के अपना मर्द के सेवा टहल करी, आदर करी। वही में हमनी के देश के, हमनी के परिवार के, हमनी के समाज के भलाई बा। जय जवान जय भीम।